तेरी नाव में, मैं बैठणा चाहूँ सूं। जय हो। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। रे बाबा धुमिया तेरी नाव में, मैं बैठणा चाहूँ सूं। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। क्या बात है। कहने लगा, बाबा, जब एक किसान अपने खेत में पाणी करता हो, सिंचाई करता हो, और वो खेत का पाणी कट के दूसरे खेत में चला जाए, तो उस पणमेला को अच्छा पणमेला नहीं कहते। सुनिए, पहली कली में बाबा से किस तरह से क्या बताया, क्या लिख दिया। ओए होए। हाँ। पाणी ठीक बणाया ना जा, जब तक पणमेला कोना। रे जब तक पणमेला कोना, रे जब तक पणमेला कोना। नुगरा माणस फिरे भटकता, जो गुरु का चेला कोना। अरे जो गुरु का चेला कोना, अरे जो गुरु का चेला कोना। मेरे पल्ले मेरे एक धेला कोना, मैं मांग मांग खाऊं सूं। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। नाव में मैं बैठणा चाहूँ सूं। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। साधु ने सत्संग की माया, हारी जुए की तरियां। अरे हारी जुए की तरियां। अरे दुख देखा आंखों में पाणी, उबले कुएं की तरियां। अरे उबले कुएं की तरियां, अरे उबले कुएं की तरियां। मैं सामण में सुएं की तरियां, फल चाखणा चाहूँ। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। रे बाबा मन्नै पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। क्या बात है, क्या बात है गुरुजी। हाँ। यूं कहने लगा भक्त बाबा से, बाबा, भगवान एक होता है। उदाहरण दे दिया कि जती पुरुष और पतिव्रता स्त्री, अगर ये दोनों चीज दुनिया में ना हो तो दुनिया का उद्धार नहीं हो सकता। आइए सुनिए, तीसरी कली बड़ी सुंदर तरीके से लिखी है। क्या बताया, क्या लिख दिया? ओए, हाँ। सती बीर का एक मर्द हो, चाहे मर्द बीर 100 ब्याह ले। चाहे मर्द बीर 100 ब्याह ले, रे चाहे मर्द बीर 100 ब्याह ले। मोल नहीं इस कंगाली का, दर दर की ठोकर खा ले। दर दर की ठोकर खा ले, दर दर की ठोकर खा ले। बाबा जी रे मन्ने गले लगा ले, तेरे चरणां रज चाहूं सूं रे। मन्ने पार तार दे, के रोज रोज आऊं सूं। बाबा मन्ने पार तार दे, के रोज रोज आऊं सूं। कहने लगा, तेरी नाव में बैठना तो चाहता हूं, लेकिन बहुत गरीब हूं, क्योंकि तू भगवान है और मैं तेरी जनता हूं। बाबा, मेरे पास किराया नहीं है, लेकिन अपनी भक्ति से तुझे जरूर प्रसन्न कर दूंगा। सुनिए, चौथी कली, एक एक शब्द सुनने लायक लिख दे। क्या बताया? हाँ। अपने भगत से सोच समझ के बाबा अपना भाड़ा कर ले। रे बाबा अपना भाड़ा कर ले, रे बाबा अपना भाड़ा कर ले। इसते भी काम चले ना रे बाबा, मेरे कपड़े गिरवी धर ले। रे मेरे कपड़े गिरवी धर ले, रे मेरे कपड़े गिरवी धर ले। चंद्रलाल तू राम सुमर ले, के टोटे ते घबराऊं सूं। बाबा मन्ने पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। बाबा मन्ने पार तार दे, मैं के रोज रोज आऊं सूं। बाबा भूमिया तेरी नाव में मैं बैठना चाहूं सूं। बाबा मन्ने पार तार दे।